दिल 1990 उदास स्माइली आमिर खान माधुरी दीक्षित के क्लासिक के बारे में रोचक तथ्य। 1990 में रिलीज भइल एगो अनोखा रोमांटिक बॉलीवुड फिल्म दिल आजुओ दर्शकन के दिल में बा। आमिर खान माधुरी दीक्षित के जोड़ी ए फिल्म के क्लासिक बना दिहले बा। एकरा पीछे बहुते रोचक तथ्य छिपल बा। आई ए फिल्म के बारे में अनोखा तथ्य पर आगे बढ़ल जा। आमिर दूसरा पसंद रहले। अक्षय कुमार के सबसे पहिले दिल खातिर विचार कल गई। बाकिर बाद में आमिर खान बीच में आ गईलन। माधुरी दीक्षित का साथे एगो मजबूत जादुई जोड़ी बनबले। ऐसे फिल्म के एगो नया आयाम मिलल। दर्शक ए जोड़ी के पूरा मन से स्वीकार कर लिहले। संगीतकारन के ब्लॉक प्रेरणा। जब संगीतकार शंकर एहसान लोई गीतन के लेके उलझन में पड़ गईलन तब उ लोग एगो अनोखा तकनीक अपना लिहल। फिल्म के पूरा साउंड ट्रैक खातिर दोनों मिलके गीतन के रचना करत रहले, जवना से संगीत के अनुभव पैदा होखत रहे। दिल असल में एगो तेलुगु फिल्म कूली नंबर 1 के रीमेक हवे। खुद हॉलीवुड के फिल्म इट हैपेंड वन नाइट 1934 से प्रेरित बा। दिल खाली रोमांटिक कहानी ना ह बलुक कई गो सामाजिक मुद्दा भी बा जवन दर्शकन के दिल के छुवेला। फिल्म में वर्गीय अंतर लैंगिक भूमिका के भी ढील परिप्रेक्ष्य में राखल गईल बा, जवना से सामाजिक नजरिया से भी देखल जा सकेला। फिल्म के संदेश ई बा की प्रेम रोमांटिक हो सकता, लेकिन एकरा से व्यक्ति के बीच सामाजिक संबंध पर भी असर पड़ सकता, अबूरी समाज में स्वीकृति मिल सकता। अंतर्राष्ट्रीय प्रशंसा के बा। दिल भारत के 1991 के फुकुओका एशियन फिल्म फेस्टिवल में गौरवान्वित कर दिहलसी, जब ओकरा के ओहिजा ग्रांड प्रिक्स से सम्मानित कल गई। इस फिल्म के उच्च स्तर अबूरी विदेशी दर्शक के बीच उत्साह के संकेत देत रहे, जवना से बॉलीवुड के भी एगो नया मील के पत्थर मिलल। बॉक्स ऑफिस पर प्रदर्शन कल गई। 1990 में दिल भारत के सबसे ज्यादा कमाई करे वाली फिल्म बने के गौरव हासिल कैलस। आमिर खान माधुरी दीक्षित के गजब के परफॉर्मेंस एकरा के सुपरहिट बना दिहलसी। दोनों जने के सुपरस्टार बने के सफर शुरू कर दिहलसी। रोमांस से परे के बा। दिल खाली रोमांटिक कहानी ना ह बलुक कई गो सामाजिक मुद्दा भी बा जवन दर्शकन के दिल के छुवेला। फिल्म में वर्गीय अंतर लैंगिक भूमिका के भी ढील परिप्रेक्ष्य में राखल गईल बा, जवना से सामाजिक नजरिया से भी देखल जा सकेला। फिल्म के संदेश ई बा की प्रेम रोमांटिक हो सकता, लेकिन एकरा से व्यक्ति के बीच सामाजिक संबंध पर भी असर पड़ सकता, अबूरी समाज में स्वीकृति मिल सकता। दिल बॉलीवुड में एगो नया बेंचमार्क बनवलसी। आमिर खान माधुरी दीक्षित के सुपरस्टार बना दिहलसी। फिल्म के अनोखा परिकल्पना एकर सामाजिक सांस्कृतिक महत्व एकरा के एगो सच्चा बॉलीवुड क्लासिक बना दिहले बा, जवन आजुओ दर्शकन के मोहित करत बा। दिल के रोमांटिक कहानी भारत विदेश में एक संगे चलल साबित कर दिहलस की प्रेम सामाजिक संबंध हमेशा हमनी के दिल के छुवेला, चाहे कहानी कतनो पुरान होखे।